ट्रक से हीरो जैसन जंप मार के लड़की के बचा के ते ड्राइवर से फिल्मी हीरो ना बन जाबे। यहाँ तोर ना चली। ऐसा कोई शहर नहीं जहाँ अपना कहर नहीं। और सुन, ऐसी कोई गली नहीं जहाँ चिंटू पांडे की चली नहीं। ये इलाका हमारा हमार इलाका के करो होके धमाका था सिर्फ हमार होला। देवर कम कर, ना तो तोर भौजी भी कंफ्यूज हो जाइहन कि हमार देवर बा कि कौनो भिखारी। मजदूर हुजूर बोल के जब दरवाजा पर हाथ जोड़कर प्रणाम करेला तो शान बढ़ल रहेला, और जब हुए मजदूर दरवाजा पे टांग तोड़ देला तो दुनिया थूके लागेला। अब ये वक्त बा सोच ले कि शान प्यारा बा कि थूक। तय मजदूरन के सामने लल कर ले बाड़े, तोर हाथ ना दूर के छोड़ब। दुनिया में सिर्फ दो चीज से फाटेला, एक बम से और दूसर चिंटू पांडे के दम से। मासन